हाय फ्रेंड्स नमस्कार मी प्रियांका नेचर टू किचन व्हिलॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत सध्या श्रावण महिना सुरू आहे श्रावण महिन्यात आपल्याकडे खूप सारे सण आणि उत्सव साजरे केले जातात त्या उत्सवांमधलाच एक सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्यानिमित्तच मी आज माझ्या व्हिडिओद्वारे श्रीकृष्णाष्टकम प्रस्तुत करत आहे मी लहान असताना स्वाध्यायाला जायचे तर स्वाध्याय परिवारात ज्या चालीत आम्ही श्रीकृष्णाष्टकम शिकलो त्याच चालीत आज मी तुमच्या पुढे ते सादर करणार आहे चला तर मग श्रीकृष्णाष्टकमला सुरू करूया श्रीकृष्णाला नमन करून वसुदेव वसुतम देव कंसजानुरमर्दनम देवकी की परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरू श्रीकृष्णाष्टकम भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुभिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् मनोजगर्वमोचनं विशालोलोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारनं नमामि कृष्णवारनम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं प्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकम् सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुत्तमालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्त, समस्त, समस्त नमामि नन्दलालसं भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकं दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदालसङ्गिनं दिने दिने नवं नमं नमामि नन्दसम्भवम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्विषन्निकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीनगोपनागरं नवीनकेलिलं पटं नमामि मेघसुन्दरं तडिप्रभालसत्पटम् समस्तगोपनन्दनं रुदम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभानुशोभनं निकामकामदायकं दृगन्तचालुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकम् विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवृद्धवन्निपायिनं किशोरकान्तिरञ्जितं दृगञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्णसत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपाभिधीयतां प्रमाणिकाष्टकद्वयं जपत्यरित्ययपुमान् भवेत्स नन्दनन्दने भवे भवे सुभक्तिमान् इति श्री शंकराचार्य विरचित श्रीकृष्णाष्टकम संपूर्ण ओम श्रीकृष्णाय नम तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला श्रीकृष्णाष्टकम कमेंटमधून नक्की कळवा आणि ह्या जन्माष्टमीला श्रीकृष्णाष्टकम वाचायला किंवा ऐकायला किंवा म्हणायला विसरू नका धन्यवाद